चला माँ मत खटे खटे कांगाल करदेलान जासी टी सागे काम करी कामटा सारी सिना बोलवा के देख तो खाई दूजे पेटे टीवी लगे सी पड़े खटे आज सला जासी आज तार मजा बाहर कबी आज किए फेन फोन गोटे बोलानो एटा ओ साली चिकनी गाली हेलो हो मुझे जाऊ जा रही था हाँ हाँ जा हो एते दिन पर मोर साली आओ जे घर बुली चाहसी टीवी सीरियल पागल कलानो ओ तुम पर गाना लानो तोर से बहन स्वीटी आउजी मते फोन करिथिला सते सते मु जाऊ जा नहीं जाऊ जा ओ जल्दी जा हां हां मु जाऊ जा जा जल्दी जा बेकार पैसा लियो एते दिन पर स्वीटी आसु जे माछ टिके आनबो हां हां दे दे एते पिन्ना गला हाता लुंगी पिन के जाते जे लुंगी पिन के लगा नाइ चले के चलबा जे तुम पर भीतर किछि नाइ पिनी तुई केन जा लुंगी भीतर किछि नाइ पिनी बोली राती पर किछि नाइ पिनी ओ जल्दी जाओ जल्दी टिके जाओ हाँ हाँ जाओ जा ए सुन तो ए लिपि तू हाँ बोल तू बोले तोर बहन साई मोर भाई के देती खापी ओ हो तोर भाई खाली बोलू दिबा जाय मोर बहना बहन को खटी जा जल्दी जा जाऊ बोले घंटा ढेला तक देखा नहीं नानी माछो कोइदला जे माछो टी घेनुतली रे ओ बेने जाऊ चल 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 ओ रे लुंगी की तरह चीज को पिंदा पिंदी करो ए हे
ଏ ସାଲି ବିଶ୍ୱରୂପ ଦେଖିଦେଲା କାଇସି ରେ ମାଝି ଠିକ୍ କହୁଥିଲା ପ୍ୟାଣ୍ଟ ଖଣ୍ଡେ ପିନ୍ଧିକିରି ଯ ବୋଲା ଯେ ମୁଇଁ ତାର କଥା ନାଇଁ ମାନିକି ଦେଖ ତ ଲୁଙ୍ଗି ଖଣ୍ଡେ ପିନ୍ଧିକିରି ପଳେଇ ଆସିଲି ଯେ ନାଇଁ ନାଇଁ କିଛି ନାଇଁ ମୁଁ ମାଛଟା ଝୁଲ କଲେ ଭଲ ଲାଗ୍ବା କି ଗୁଟା ଭାଜିଲେ ଭଲ ଲାଗ୍ବା ବୋଲି ଭାବୁଥିଲି। ହେନି କାଣା ଫୁସ୍ କଲା କ୍ଷେପଣାସ୍ତ୍ର ଛାଡ଼ିଦେଲ ଗଲା ଗଲା ସାଇକେଲଟା ପେଞ୍ଚି ଗଲା ଚାଲ ଇନୁ ଇନକେ ଏଥର ଚାଲ ଦେଲ ଯିମା ଚାଲ দাদা কি আউছি কি আউছি হ্যাঁ দেখ হেসলা হেসিয়া লালা থিবে গেলা রাজেশ ଆମ ଗାଁରେ ନୂଆ ପକ୍ଷୀଟା କିଏ ରେ ହାଟାସଲା ପକ୍ଷୀ ଦେଖୁଛୁ ତୁ କାଲି ପକ୍ଷୀ ବন্ধୁ କିଏ ବୋ ହେ ଟୁକେଲଟା ସତକର ହେଟା ସେ ସତ୍ୟାର ସାଲି ସତେ দাদা সাগর কাহলা যে চল চলি আউছ ସାଇକେଲଟା ପେଞ୍ଚି ଗଲା ଭାଇ মতে কইছিলে ঘাটা না দিদি କିଏ କାଣା ଗାଡ଼ି ଦେବା ମତେ କହିଥିଲେ ମୁଁ ସାଙ୍ଗ ଘରକୁ ଯାଇକିରି ବସେଇକିରି ଆଣିଥିଲି ସାଇକେଲ ଯିବାର କାଇଁ ଦରକାର তুই তোর শালি বসলানি না তুই সোনা পাবা কে আর মোর শালিকে তুই কানা বসে জানু আছো চাঙ্গ चल चल सुईटी जिमा चल মা হা কেড়ে সুন্দর দিছু যে নাই সত্যার সালি সুন্দর বলি যে মোর গোটে শায়রি মনে পড়ি যাও কহ তো কহ কইবি হ্যাঁ দেখবার লাগি এতকি সুন্দর যে তার আগে ফিকা পড়ি যাবে রংভা মেনকা উর্বশী বাহ বাহ কি সত্যার শালি দেখবার লাগি এতকি সুন্দর যে তার আগে ফিকা পড়ি যাবে রম্ভা মেনকা উর্বশী সংকটা হিরোইন লেখেন আর মোরটা মইসি মোর গুটে না সুন্দরী শালি থাইতা মাঝিকে ছাড়িকিরি মোর শালি সাথে ঘর বসাই থাইতি হে হে শুন শুন হেটা মোরটা হে ধরে কই আঁখি নাই পকাবো দিবা আঁখি পকলে বাটো কেন চাল মুবো চলো চলো হেলে মোটা আঁখি নাই পকাও হ্যাঁ এটা তোরটা ওটা পতর করি হ্যাঁ হেটা মোটা ফোটা হইগিরি আছে ନାଇଁ ବୋ ହେଟା ମତେ ଦେଖି ହସୁଥିଲା ମୁଇଁ ହେଟାକୁ ଲାଇନ ମାରୁଥିଲି हे टुकेल माने शंकु देखिकिरी हंसन बो तोते देखवा मोते भी देखवा আর ইতাকে भी देखिकिरी हंसवा शंकु देखिकिरी हंसन হ্যাঁ মোটা বি দেখিকিরি হসুଥିଲା গো হ্যাঁ মতে বি দেখিকিরি হসুଥିଲା গো মতে ବି ଦେଖିନା ହସୁଥିଲା ବୋ কানা देखिकिरी हंसन যে পতি পালা তারটা যাও সুইটি সুখি করলো কেতে এতে বস্ত কা করছিল କାଲିଆ ଯୋଜନା ଫୋନ ପକଉଥିଲି ଦେଖୁଛୁ ତୋର ବହନୀକେ ନେଇ ଯାଇଥିଲି ଫେର ପଚରାଉଛୁ କାହିଁ ଯାଇଥିଲି ନାନୀ କାଇନା ଜଲ୍ଦି ଦେ ମୁଇଁ ଖାଇବି ଆଉ ଚାଲି ଚାଲି ଆଇଲା ବେଳକେ ହାଲିଆ ଲାଗେ কা হেলা তুমি মোর বহন কে চলে চলে আনছো ସାଇକେଲ ପେଞ୍ଚି ଗଲା আর কেনতা করবি সাইকেল পেজে তুমি চলে চলে আনবো ନାଇଁ ତୋର ବୁଆ ଏରୋପ୍ଲେନଟେ ଦେଇଥିଲା ଯେ ବସେଇ ଆଣିଥାଇতি মোর বুয়া আগে কথা নউছো ହଁ ସେ ବେକାର କଥା ଛାଡ଼ মাছ কইছিলি আনলো কিনি আনি যা রে র আনু যা রে যা এত হলো নানি তোর দিয়ার বানুয়া কাହିଁ গুলেলো যাড়া বনুথিবা हो बहु बहु কেউড়ে ডাকলো না আমি দেখছি কা হেলা मोर दादा काहे होला জানো আরে থিবে কাম ছিলা বাপ हां गो छुटिया कामटे थिला মতে কোন যে মু কই দেবি নাই গো তোমার দ্বারা নাই হুয়ে তাহলে ডানো আরে দেখবো যো কেন আড়ে যাবি গো দিনে বইচা আইলে কহিবি বইথা দিনে আইলে পত্রাবো
କେତେ ଭଲ ତ ଗାଏ ବାଜି ଯାହାହେଲେ ବି ଟାକବାକେ ପଡ଼ବା ଏନେ ଗୋଟେ ମସ୍ତ ମାଲଟେ ଅଛି ବଇଥାସି ତ ଟିକେ अब कहीं आइचु इनके भूली जाइछे रे भाई ये पार्क आ जाओ भूली आइचु पार्क नहीं हेले कहाँ लाबू इने एंता मालटे अच्छे जे अरे ई घरटा मते पार्क लेखन लागुची केंदा माल देबो ओहो नहीं रे भाई पूरा मस्त मालटे वो साला इनके लाइन मारिया होची इसरा माजी लगी एंता होची सब लिपि ए लिपि एडा का रोडू जा आ माजी तोर लगी एंता होची सब काड़ा होची साला जे पारी से तोर बहनी के लाइन मारी आउचन हे दे साला आर पटे फेर आला न তোর হটা ইউরে পুড়ে আইছিলি अब तुई तो केबे 5 घंटा पुड़े ना आसु आज केंता आइलु আমানে লিয়া নাই নব হাতে লাই পুড়ে আই যা ओ साला तू मते ना जानि पारबा बोलजु तू 5 घंटा पुड़े आइचु कि 5 घंटा पुड़ावर बहाना रे तू लाइन मारी आइचु ओहो काहे राग होउछ तमे गुरुमुठाटा आनिछ तेतले जदा पड़े संगे संगे पळे आउछ माजी तो लगी सब इनके दौड़ू जन मोर लाग नै एटा हमर बहन लाग आउछ चुप कर माजी घर के पला तू यार खाना देखुजु घर भीतर के जीबू का हां जीबी आकान ठे आलू तो जीबू कि नहीं नु साला माजी घरटा धर्मशाला कर देला न जे पारी से घर के पले आसछन तुमको देखला वालो खाली मोर छाती खाली धक धक करू जे तमे ना बहुत सुंदर নাটা বানবো মানে গুটিয়া বেশি কার না করি পারবা आर दिन आदू टाक ई बानुआ आर के दिन कले तुमको करबा कोनिया ए कहां चल देने छुट्टी आना दिया मोर बहुटिया मते अहकारे मरुजन सते तार बहन के धरगिरी भागला भलिया बहु बहु তোমার না কাই না ए बानुआ ए धरिया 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 की चलाई जय श्री राम जुहार भिडियोटा डेरी होइथिबारु क्षमा चाहूँ जदि ई भिडियोटा भल लागला बेले लाइक शेयर सब्सक्राइब करूँ মোর লাগি গুটা সরছে मला गोटे कमेंट करबे तो लाइक गोटे कमेंट गला कर देबे मुई कहू जाई ता लाइक गोटे कमेंट गला कर देबे